শ্রী বিষ্ণু সহস্রনামাবলী। ওম শুক্লাং বরধরং বিষ্ণুং শশিবর্ণং চতুর্ভুজং প্রসন্নবদनं ধ্যায়েৎ সর্ববিঘ্নোপশান্তয়ে। यस्य दीर्घवक्त्राद्या परिषद्या परुषतं विघ्नं निघ्नन्ति सततं विश्वक्सेनं तमश्रये। व्यासं वसिष्ठनप्तारं शक्तिपुत्रं कल्मषं पराशरात्मजं वन्दे सुकृतातं तपोनिधिं। व्यासाय विष्णुरूपाय व्यासरूपाय विष्णवे नमो वै ब्रह्मनिधये वसिष्ठाय नमो नमः। अविकाराय शुद्धाय नित्याय परमात्मने सदैकरूपरूपाय विष्णवे सर्वजिष्णवे। यस्य शरणमात्रेण जन्म संसारबन्धनात् विमुच्यते। नमस्तस्मै विष्णवे प्रभु विष्णवे। ॐ नमो विष्णवे प्रभु विष्णवे। श्रीवैशम्पायनुवाच श्रुत्या धर्मानुशेषेण पावनानि च सर्वशः युधिष्ठिर शान्तनावो पुनरेवाभ्यभाषत। युधिष्ठिरोवाच किमेकं दैवतं लोके किं वाप्येकं परायणं स्तुवन्तुः कंकरं चन्तु प्राप्नुयुर्मानवः शुभम्। को धर्मः सर्वधर्माणां भवतः परमो मतः किं जपन्मुच्यते जन्तुर्जन्म संसारबन्धनात्। श्रीभीष्मोवाच जगत्प्रभुं देवदेवं अनन्तं पुरुषोत्तमं स्तुवन्नाम सहस्रेण पुरुषः सततस्थितः। त्वमेव चार्चयन्नित्यं भक्त्या पुरुषमव्ययम् ध्येयन् स्तुवन् नमस्यश्च यजमानशतमेव च। अनादिनिधनं विष्णुं सर्वलोकमहेश्वरं लोकाध्यक्षस्तवन्नित्यं सर्वदुःखादिगो भवेत्। ब्राह्मणं सर्वधर्मज्ञं लोकानां कीर्तिवर्धनं लोकनाथं महद्भूतं सर्वभूतभवद्भवम्। एषो मे सर्वधर्माणां धर्मोऽधिकतमो मतः यद्भक्ता पुण्डरीकाक्षं स्तवैरचेन्नरः सदा। परमं यो महत्तेजः परमं यो महत्तपः परमं यो महद्ब्रह्म परमं यो परायणम्। परित्राणां परित्रां यो मङ्गलानां च मङ्गलम्। दैवतं देवतानां च भूतानां यो वायुपिता यतः सर्वाणि भूतानि भवन्त्यादियुगागमे यस्मिन्श्च प्रलयं यन्ति पुनरेव युगक्षये। तस्य लोकप्रधानस्य जगन्नाथस्य भूपते विष्णुर्नाम सहस्रं मे श्रीनुपापोभयापहम्। यानि नामानि गुणानि विख्यातानि महात्मनः ऋषिभिः परिगीतानि तानि वक्ष्यामि भूतये। ऋषिर्नाम्नां सहस्रस्य वेदव्यासो महामुनिः छन्दोऽनुष्टुप् तथा देव भगवान् देवकीसुतः।
অমৃতাংশুদ্ভব বীজং শক্তির্দেবকী নন্দনঃ ত্রিশামা হৃদয়ং তস্য শান্তার্থে বিনিয়োজ্যতে বিষ্ণুং জিষ্ণুং মহাবিষ্ণুং প্রভবিষ্ণুং মহেশ্বরম অনেকরূপদৈত্যান্तं নমামি পুরুষোত্তমম। ওং অস্য শ্রীবিষ্ণুর্দিব্য সহস্রনামস্তোত্র মহামন্ত্রস্য শ্রীবেদব্যাস ভগবান ঋষিঃ অনুষ্ঠুপ ছন্দঃ। শ্রীমহাবিষ্ণুঃ পরমাত্মা শ্রীমন্নারায়ণ দেবতা অমৃতাংশুদ্ভব ভানুরিতি বীজং দেবকীনন্দনঃ স্রষ্টিস্তি শক্তিঃ উদ্ভবঃ শোভনদেব ইতি পরমো মন্ত্রঃ শঙ্খ ভৃণনন্দকি চক্রিতি কীলকম সাঙ্গো ধন্মা গদাধর ইত্যস্ত্রম রথাঙ্গপাণি রক্ষভ্য ইতি নেত্রম ত্রিশামাশামবশামিতি কবচম আনন্দং পরব্রহ্মেতি যোনিঃ ঋতুঃ সুদর্শনঃ কালো ইতি দিগ্বন্ধঃ শ্রীবিশ্বরূপ ইতি ধ্যানম। শ্রীমহাবিষ্ণু প্রীত্যর্থে সহস্রনাম জপে পরায়ণে বিনিয়োগঃ। ওং বিশ্বং বিষ্ণু বশৎকার ইত্যঙ্গুষ্ঠাভ্যাং নমঃ অমৃতাংশুদ্ভব ভানুরিতি তর্জনীভ্যাং নমঃ ব্রাহ্মণ্য ব্রহ্মকৃত ব্রহ্মেতি মধ্যমাভ্যাং নমঃ সুবর্ণবিন্দুরক্ষভ্য ইতি অনামিকাভ্যাং নমঃ নিমিষঃ নিমিষশ স্রগ্গীতি কনিষ্ঠিকাভ্যাং নমঃ প্রথঙ্গ্যপাণিরক্ষভ্য ইতি করতলকঃ পৃষ্ঠাভ্যাং নমঃ সুব্রতঃ সুমুখঃ সূক্ষ্ম ইতি জ্ঞানায় হৃদয়ায় নমঃ সহস্রমূর্তিঃ বিষ্মাত্মা ইতি ঐশ্বর্যায় শিরসে স্বাহা সহস্রার্চিঃ সপ্তজিহ্বা ইতি সপ্তৈ শিখায় বষট ত্রিশামাশামকাশ শামেতি বলায় কবচায় হুম তথাঙ্গপাণি রক্ষভ্য ইতি নেত্রাভ্যাং বৌষট সাঙ্গধন্মা গদাধর ইতি বীর্যায় অস্ত্রায় পট ঋতুঃ সুদর্শনঃ কাল ইতি দিগ্বন্ধঃ ধ্যানম। শিরোদন্যত প্রদেশে শুচিমণি বিলসৎ সৈকতে মৌক্তিকানাং মালক্লুপ্তাসনস্থः স্ফটিকমণিনিভৈর্মৌক্তিকৈর্মণ্ডিতাঙ্গः শুভ্রৈরভৈরদভ্রৈরুপরিবিরচিতৈর্মুক্তপীयूषवर्षैः आनन्देनः पुनीयादनिनो-निनगदशङ्खपाणिर्मुकुन्दः भूपदौ अश्वनाभिर्व्युदशुरनिलश्चन्द्रशौरौ च नेत्रे कर्णाभासः शिरदौर्मुखोऽपि दहन यस्य वास्तेयो मुक्तिः अन्तस्थं यस्य विश्वं शूरनरखगो भेगिगन्धर्वदैत्यहै चित्रं रम्याति तं त्रिभुवनवपुषं विष्णुमीशं नमामि। ॐ नमो भगवते वासुदेवाय। ॐ शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिहृद्ध्यानगम्यम् वन्दे विष्णुः भवभयहरं सर्वलोकैकनाथं मेघश्यामं पीतकौशेयवेषं श्रीवत्साङ्गकं कौस्तुभोदभासिताङ्गं
পুণ্যোপেতং পুণ্ডরিকায়তাক্ষং বিষ্ণুং বন্দে সর্বলোকৈকনাথম। নমঃ সমস্ত ভূতানাং আদিভূতায় ভূভৃতে অনেকরূপরূপায় বিষ্ণবে প্রভু বিষ্ণবে। শশঙ্খ চক্রং সকিরীটকুণ্ডলং সপীতবস্ত্রং সরসিরুহিক্ষণং সহারবাক্সস্থলশোভি কৌস্তভ্যং নমামি বিষ্ণুং শিরসা চতুর্ভুজম। ছায়ায়াং পারিজাতস্য হেমসিংহাসনোপরি आसीनमभूद्यश्याम मायताक्षमलङ्कृतं। चन्द्रनीलं चतुर्बाहुं श्रीवत्साङ्कितवक्षसं रुक्मिणी सत्यभामाभ्यां सहितं कृष्णमाश्रये। स्तोत्रम् हरि ओम्। विश्वं विष्णुवषट्कारो भूतभव्य भवत्प्रभुः भूतकृद्भूतभृद्भावो भूतात्मा भूतभावनः भूतात्मा परमात्मा च मुक्तानां परमा गतिः। अव्ययः पुरुषः साक्षी क्षेत्रज्ञः अक्षर एव च। योगो योगविद्यां नेता प्रधान पुरुषेश्वरः नारसिंहो वपुः श्रीमान् केशवः पुरुषोत्तमः। सर्वः सर्वः शिवः स्थाणुर्भूतादिनिधिरव्ययः सम्भवो भवनो भर्त्या प्रभवो प्रभुरीश्वरः। स्वयंभूः शम्भुरादित्यः पुष्यराक्षो महाश्वनः अनादिनिधनो धाता विधाता धातुरुत्तमः। अप्रमेयो ऋषिकेशः पद्मनाभो मरुप्रभुः। विश्वकर्मा मनुस्रष्टा स्थविष्ठः स्थविरोध्रुवः। अग्राज्यः शाश्वतः कृष्णो लोहिताक्षः प्रतोतनः। प्रभूतस्त्रीकुकुत्थामो पवित्रं मङ्गलं परम्। ईशानः प्राणदः प्राणो ज्येष्ठः श्रेष्ठः प्रजापतिः। हिरण्यगर्भो भूगर्भो माधवो मधुसूदनः। ईश्वरो विक्रमी धन्ये मेधावी विक्रमः क्रमः। अनुत्तमो दुराधर्षः कृतज्ञ कृतिरात्मवान्। सुरेशः शरणं शर्मो विश्वरेतः प्रजाभवः। अहस्संवत्सरो बाल्यं प्रत्ययः सर्वदर्शनः। अजः सर्वेश्वरो सिद्ध्य सिद्धिः सर्वादिरच्युतिः। वृषाकपिरुमे आत्मा सर्वयोगो विनिश्रितः। वसुर्वसु मनः सत्तः समात्माः समेतः समः। अमोघः पुण्डरीकाक्षो वृषकर्मा वृषाकृतिः। रुद्रो शिरावक्रो विश्वयोनिः शुचिश्रवः। अमृतः शाश्वतो स्थाणुर्वयोरोः महातपः। सर्वगोः सर्वविद्वानो विश्वक्षेणो जनार्दनः। वेदावेदो वेदव्यङ्गो वेदाङ्ग्यो वेदविद् कविः। लोकाध्यक्षो सुरोध्यक्षो धर्माध्यक्षः कृताकृतः। चतुरात्मा चतुर्भुवः चतुर्दंष्ट्र चतुर्भुजः। भ्राजिष्णुर्भुजनं भोक्ता सहिष्णुर्जगदादिजः। अनघो विजयो जेता विश्वजनिः पुनर्वसुः। उपेन्द्रो वामनः प्रांशुर्रामो शुचिराजितः। अतीन्द्रः संग्रहो सर्गो धृतात्मा नियमो जमः। वेदो वैद्यः सदा योगी वीरया माधवो मधुः। अतीन्द्रियो महामाये महत्साहो महाबलः।
মহাবুদ্ধি মহাবীর্য মহাশক্তির্মহাদ্যুতিः অনির্দেশ্য বপুঃ শ্রীমাन् মে আত্মা মহাত্রিধৃকः মহেশ্বাস মহির্ভর্তা শ্রীনিবাসः শতাঙ্গতিः অনিরুদ্ধः সুরানন্দো গোবিন্দো গোবিদাঙ্গতিः মরীচির্দো মনোহংসः সুপর্ণো ভুজগোত্তমः হিরণ্যনাভः সুতপः পদ্মনাভः প্রজাপতিः অমৃত্যুः সর্বদৃক্সিংহः সন্ধাতা সন্ধিমাन् স্থিরः অজো দুর্মুষণো শাস্তা বিশ্রুতাত্মা সুরারিহ গুরুর্গুরুতমো ধামো সত্যঃ সত্য পরাক্রমঃ নিমিষঃ নিমিষশ স্বগ্রীবাচস্পতিরুদারধিः অগ্রনিগ্রমণিঃ শ্রীমাन् ন্যায়ো নেতা সমীরণः সহস্রমূর্ধ বিশ্বাত্মা সহস্রাক্ষ সহস্রপাৎ আবর্তনো নিবৃতাত্মা সংবীর্তঃ সম্প্রমর্দনঃ অহো সংবর্তকো বহ্নির্নীলোধরণীধরः সুপ্রসাদः প্রসন্নাত্মা বিশ্বদৃগ্বিশ্বভুগ্বিহুः সৎকর্তা সৎকৃত সাধুর্জন্মো নারায়ণ নরः অসংখ্য ইহ ক্রমে আত্মা বিশিষ্টঃ সৃষ্টকৃচ্ছুচিः সিদ্ধার্থঃ সিদ্ধসংকল্পঃ সিদ্ধিদোঃ সিদ্ধিসাধনঃ বৃষাহি বৃষভো বিষ্ণুর্বিষপর্বা বৃষধরः বর্ধনো বধমানশ্চ বিবিক্তঃ শ্রুতিসাগরः সুভুজো দুর্ধরো বাগ্মী মহেন্দ্র বসুদো বসুঃ নৈকরূপো বৃহদ্রূপः শ্রীবিষ্পিষ্টপ্রকাশনः ওজস্তেজো দ্যুতিধরः প্রকাশাত্মা প্রতাপনः ঋদ্ধः স্পষ্টাক্ষরো মন্ত্রশো চন্দ্রাশুভাক্ষরো দ্যুতিः অমৃতাংশুদ্ভবো ভানুঃ শশবিন্দুঃ সুরেশ্বরः ঔষধং জগতঃ সেতুঃ সত্যধর্মো পরাক্রমঃ ভূতভব্য ভবন্নাথः পবনঃ পবনো নলঃ কামঃ কামকৃতকান্তঃ কামঃ কামপ্রদঃ প্রভুঃ युगादिकृत्य गावर्तो नैकमायो महाशनः अदृश्य व्यक्तरूपुश्च सहस्रजिदनन्तजित् इष्टः विशिष्टः शिष्टेष्टः शिखण्डिनः वृषः क्रोधः क्रोधकृत्कर्ता विश्वबाहुर्महीधरः अच्युतः प्रथितः प्राणः प्राणदो वासवानुजः अपानिधिरविष्टानं प्रमत्तः प्रतिष्ठितः स्कन्दः स्कन्दधरो धुर्यो परदो वायुवाहनः वासुदेवो बृहद्भानुरादिदेवः पुरन्दरः अशोकस्तारुणस्तारः शूरः शौरीर्यनेश्वरः अनुकूलः शतावर्तः पद्मे पद्मो निभीक्षणः पद्मनाभो हरविन्दाक्षः पद्मगर्भः शरीरभृत् महर्धिरित्यभिद्वात्मा महाक्षो गरुडध्वजः अतुलः शरभो भीमः समयज्ञो हविर्हरिः सर्वलक्षणलक्षण्यो लक्ष्मीबाणो समितिञ्जयः वीक्षारोहितो मार्गो हेतुर्दामोदरः शवः मोहिधरो महाभागो वेगबालो मिताशनः उद्भवो क्षभो नः देवः श्रीगर्भो परमेश्वरः
कर्णं कारणं कर्ता विकर्ता गहनो गुहः व्यवसाय व्यवस्थानः संस्थानः स्थानदो ध्रुवो परर्थी परमो स्पष्टः तुष्टः पुष्टः शुभेक्षणः राम विराम विरोजो मार्गो नेयो नयो हनयः वीरः शक्तिमतं श्रेष्ठो धर्मो धर्मो विदुत्तमः वैकुण्ठः पुरुषः प्राणः प्राणदो प्रणवः पृथुः हिरण्यगर्भः शत्रुघ्नो व्याप्तवायुर्धक्षजः ऋतुः सुदर्शनः कालः परमेष्टि परिग्रहः उग्रः षट्वत्सरो दक्षो विश्रामो विश्वदक्षिणः विस्तारः स्थावरो स्थाणुः प्रमाणं बीजमव्ययम् अर्थनाहर्थ महाकोशो महाभोगो महाधनः अनिर्विण्यः स्थविष्ठः भूधर्मयूपो महामखः नक्षत्रनिर्निनक्षत्री श्यामः श्यामः शमीहनः यज्ञो यज्ञो महेज्यश्च क्रोतुः शत्रं शतं गतिः सर्वदर्शी विमुक्तात्मा सर्वज्ञो ज्ञानमुत्तमम् सुब्रतः सुमुखो सूक्ष्मः सुघोषः सुहृदः सुहृत् मोहहरो जितक्रोधो वीरबाहुर्विदारणः स्थापनः शवशः व्यापी नैकात्मा नैककर्मकृत् वत्सरो वत्सलो वत्सी रत्नगर्भो धनेश्वरः धर्मो गुप्तधर्मो कृद्धर्मी सदा साक्षरमक्षरम् अविज्ञाता सहस्रांशु विधाता कृतलक्षणः गभस्ति नेमिः सत्तस्थः सिंहभूतो महेश्वरः आदिदेवो महादेवो देवेशो देवभृद्गुरुः उत्तरो गोपति गोप्ता ज्ञानगम्य पुरातनः शरीरो भूतभृद्भोक्ता कपीन्द्रो भूरिदक्षिणः सोमोपोः मृतपोः सोमः पुरोजित् पुरुषोत्तमः विनयजयः सत्यसन्धो दासार्हो सत्यतमन्तिः जीवपीनयिता साक्षी मुकुन्दो मितविक्रमः अम्बोनिधिरन्तात्मा मोहदोधिशयन्तकः अजमहार्हः सौभाव्य जितामित्रः प्रमोदनः आनन्दनन्दनो नन्दः सत्यधर्मात्रिविक्रमः महर्षिः कपिलाचार्यः कृतज्ञ मेदिनीपतिः त्रिपत्श्रितसाधाक्ष्यो मोहशृङ्गः कृतान्तकृत् महावराहो गोविन्दः सुसेनः कनकाङ्गदी गुह्य गभीरो गहनो गुप्तश्चक्र गदाधरः वेदः साङ्गः चितः कृष्णो दीरः सङ्कर्षणश्च्युतिः वरुणो वारुणो वृक्षः पुष्कराक्षो महामनः भगवान् भगवानन्दी वनमाली हलायुधः आदित्य ज्योतिरादित्यः सहिष्णुर्गतिसत्तमः सुधन्याखण्डपरुशूर्दारुणो द्रविणप्रदः दिवस्पृको सर्वदिग्वासो वाचस्पतिरयो निजः त्रिशामाशामो गोशामो निर्वाणं विषजं विशक् सत्न्यासो कृच्छमुः शान्तो निष्ठशान्तिः परायणं शुभाङ्गः शान्तिदः स्रष्टा कुमुदः कुबेलेशयः गोहितो गोपतिर्गोप्ता वृषभाक्षो वृषप्रियः अनिवर्ति निवृतात्मा संक्षिप्ता क्षेमपृच्छिवः
শ্রীবৎসবক্ষः শ্রীবাসः শ্রীপতিः শ্রীমতাম্বরः শ্রীদত্তः শ্রীসহः শ্রীনিবাসः শ্রীনিধিः শ্রীবিভাবনः শ্রীধরः শ্রীকরः শ্রেয়োः শ্রীমঙ্গলত্রয়াশ্রয়ः সক্ষৌः সঙ্গোः শতানন্দনন্দী জ্যোতির্গণেশ্বরः বিজিতাত্মা বিধেতাত্মা সৎকীর্তিচ্ছিন্ন সংশয়ः উদীর্ণः সর্বতশ্চক্ষুরনিশः শাশ্বতস্থিরः ভূয়সো ভূষণো ভূতির্বিশকোः শকুনাশ্চনः অচিষ্মানর্চিতः কুম্ভো বিশুদ্ধাত্মা বিশোধনः অনিরুদ্ধः প্রতিরথः প্রদ্যুন্মোহমিত বিক্রমः কালনেমিনিহাবিরः শৌরিः সুরজনেশ্বরः ত্রিলোকাত্মা ত্রিলোকেশः কেশবः কেশিহা হরিः কামদেবः কামপালः কামিকান্তः কৃতাগমः অনির্দেশ্য বপুর্বিষ্ণু বীরহনন্তে ধনঞ্জয়ः ব্রহ্মণ্যে ব্রহ্মকৃত ব্রহ্মা ব্রহ্ম বিবর্ধনঃ ব্রহ্মবিদ ব্রাহ্মণ ব্রহ্মী ব্রহ্মজ্ঞ ব্রাহ্মণ প্রিয়ঃ মহাক্রম মহাকর্মা মহাতেজা মহোরগঃ মহাক্রতুর্মহায়জ্ঞা মহাযজ্ঞো মহাহবিः স্তব্যः স্তবো প্রিয়ः স্তোত্রং স্তুতিः স্তোতারানপ্রিয়ः পূর্ণः পুরোহিতা পুণ্যः পুণ্যকীর্তিরনাময়ः মনজবস্তীর্থকারো বসুরেতা বসুপ্রদः বসুপ্রদ বাসুদেব বসুর্বসু মনাহবিः সদ্গতিः সৎকীর্তিः সত্তা সদ্ভূতিः সৎপরায়ণः শূরসেন যদুশ্রেষ্ঠः সন্নিবাসः সুয়ামুনः ভূতবাসো বাসুদেবः সর্বসু নিলয়ো হনলः দর্পः দর্পদোদ্দীপ্তো দুর্ধরোহতা পরাজিতः বিশ্বমূর্তি মহামূর্তি দীপ্তমূর্তির্মূর্তিমান অনেকমূর্তির্ব্যক্তः শতমূর্তিः শতাননः একনৈকः শবः কঙ্কিং যত্তৎপদমনুত্তমम् লোকবন্ধুর্লোকনাথ মাধব ভক্তবৎসলः সুবর্ণবর্ণ হিমাঙ্গো বরাঙ্গ্যশ্চ চন্দনাঙ্গদি বীরহা বিষমः শূন্যো ঘৃতশির চলশ্চলः অমানিমানদমন্যো লোকস্বামী ত্রিলোকত্রী সুমেধামেধজো ধন্যः সত্যমেধাধরাধরः তেজবৃষদুতিধরः সর্বশস্ত্রভৃতাম্বরः প্রগ্রহ নিগ্রহ ব্যাঘ্র নৈকশৃঙ্গ গদাগ্রজः চতুর্মূর্তিশ্চতুর্বাহু চতুর্ভুজশ্চ চতুর্গতিः চতুরাত্মা চতুর্ভাবো চতুর্বেদ বিদেকোপাত সমাবর্ত নিবিত্তাত্মা দুর্জয় দুরতিক্রমঃ দুর্লভ দুর্গম দুর্গো দুরাবাস দুরারিহা শুভাঙ্গুলোকসারঙ্গः সুতন্তুস্তন্তু বধূনः ইন্দ্রকর্মা মহাকর্মা কৃতকর্মা কৃতাগমঃ উদ্ভবः সুন্দরः সুন্দরত্ন নবসুলোচনः অর্কবাজশনः শৃঙ্গী জয়ন্তः সর্ববিজয়ী সুবর্ণবিন্দুরক্ষভ্য সর্ববাগীশ্বরেশ্বরः মহাহ্রদ মহাগর্ত মহাভূত মহানিধিः
কুমুদহ কুন্দরহ কুন্দহ পর্জন্যহ পাবন নীলহ অমৃতাসহ মৃতবপুঃ সর্বজ্ঞ সর্বতোমুখ সুলভঃ সুব্রতঃ সিদ্ধঃ শত্রুজিচ্ছক্রতাপনঃ নাগ্রদোহ দুম্বারহ সত্থ চানুরান্ধ্র নিষূদনঃ সহস্রার্চিঃ সপ্তজিহ্বঃ সপ্তইধাঃ সপ্তবাহনঃ অমূর্তিরনভ চিন্ত ভয়কৃদ্ভয়নাশনঃ অনুর্বৃহৎকৃশः স্থূল গুণর্ভিন্নী গুণর্মহান অধৃতঃ স্বধৃতঃ শ্বাসঃ প্রাগ্বংশ বংশবধূনঃ ভারভৃৎকথিত যোগী অগীশः সর্বকামোদः আশ্রমঃ শ্রবণঃ শামঃ সুপর্ণ বায়ুবাহনঃ ধনুর্ধর ধনুর্বেদ দণ্ডদময়িতা দমঃ অপরাজিতঃ সর্বশঃ নিয়ন্তা নিয়মো যমঃ সত্যবান সত্ত্বিকঃ সত্যঃ সত্যধর্মপরায়ণঃ অভিপ্রায়ঃ প্রিয়ার্হর্হ প্রিয়কৃৎ প্রীতিবর্ধনঃ বিহায় গতির্যতিঃ সুরুচির্হত ভুগ্বিভুঃ রবির্বিরোচনঃ সূর্যঃ সবিতারবিলোচনঃ অনন্তভূত ভুগ্ভোক্তা সুখদনৈকযোঃ গ্রজঃ অনির্বিণ্যঃ সদা মর্ষি লোকধিষ্ঠানমদ্ভুতঃ সনাৎ সনাতনতমঃ কপিলঃ কপিরব্যয়ঃ স্বস্তিদঃ স্বস্তিকৃৎ স্বস্তি স্বস্তি ভুক্ স্বস্তি দক্ষিণঃ অরৌদ্রঃ কুণ্ডলী চক্রী বিক্রমূর্জিত শাসনঃ শব্দাতিগঃ শব্দসহঃ শিশির শর্বরীকরঃ অক্রূরঃ পেশলো দক্ষ দক্ষিণঃ শমিনাম্বরঃ বিদ্বুত্তমোবিত ভয়ঃ পুণ্যশ্রবণ কীর্তনঃ উত্তরণ দুষ্কৃতিহা পুণ্য দুঃস্বপ্ননাশনঃ বিরহারাক্ষণঃ শান্ত জীবন পর্ববস্থিতঃ অনন্তরূপনন্ত শ্রীর্জিত মনুর্ভয়াপয়ঃ চতুরস্র গভীরাত্মা বিদিশো ব্যাদিশো দিশঃ অনাদির্ভূভুব লক্ষ্মীঃ সুবীরো রুচিরাঙ্গদঃ জননো জনজন্মাদির্ভীম ভীমো পরাক্রমঃ আধার নিলয় ধাতা পুষ্পহাসঃ প্রজাগরঃ ঊর্ধ্বগোঃ সৎপথাচরঃ প্রাণদোঃ প্রণবঃ পনঃ প্রমাণং প্রাণনীলঃ প্রাণভৃৎ প্রাণজীবনঃ তত্ত্বং তত্ত্ববিদেকাত্মা জন্ম মৃত্যু জরাতিগঃ ভূর্ভুবঃ শাস্তরুস্তারঃ সবিতা প্রপিতামহঃ যজ্ঞো যজ্ঞপতির্যজ্ঞা যজ্ঞঙ্গো যজ্ঞবাহনঃ যজ্ঞভৃৎ যজ্ঞকৃৎ যজ্ঞী যজ্ঞভুক্ যজ্ঞসাধনঃ যজ্ঞন্তকৃৎ যজ্ঞগুহ্য মন্নমন্নাদ এব চ আত্ময়োনিঃ স্বয়ঞ্জাত বৈখানঃ সমকায়নঃ দেবকীনন্দনঃ স্রষ্টা ক্ষিতিশঃ পাপনাশনঃ শঙ্খভৃন্নন্দকী চক্রী সাঙ্গর্ধন্যা গদাধরঃ রথাঙ্গপাণিরক্ষভ্যः সর্বপ্রহরণায়ুধः শ্রীসর্বপ্রহরণায়ুধং নমো ইতি বনমালী গদি সঙ্গীর শঙ্খী চক্রী চ নন্দকী
শ্রীমন্নারায়ণ বিষ্ণুর্বাসুদেবো বিরক্ষতু শ্রীবাসুদেবো বিরক্ষতু ওং নমো ইতিদং কীর্তিনীয়স্য কেশবস্য মহাত্মনঃ নাম্নাং সহস্রং দিব্যা নামশেষেণ প্রকীর্তিতম य इदं शृणुयात् नित्यं यश्चापि परिकीर्तयेत् नाशुभं प्राप्नुयात् किञ्चित् सोऽहमुत्रेह च मानवः वेदान्तो ब्राह्मणोऽस्यात् क्षत्रियो विजयी भवेत् वैश्यधनसमृद्धः स्यात् शूद्रः सुखमवाप्नुयात् धर्मार्थी प्राप्नुयात् धर्ममर्थार्थी चार्थमाप्नुयात् कामानवाप्नुयात् कामी प्रजार्थी प्राप्नुयात् प्रजां भक्तिमान् सदुत्थाय शुचिस्तो कतमानसः सहस्रं वासुदेवस्य नाम्नामेतत् प्रकीर्तयेत् यशो प्राप्नोति विपुलं यति प्राधान्यमेव च अचलं श्रेयोमप्नोति श्रेयोः प्राप्नोति नूत्तमम् न भयं कच्चिदप्नोति वीर्यं तेजश्च विन्दति भवरोगो दूतिमान् बलरूपो गुणान्वितः रोगार्तमुच्यते रोगाद्बद्धमुच्येत बन्धनात् भयान्मुच्येत विध्वस्तो मुच्येतापन्न आपदः दुर्गान्यातितरोत्याशु पुरुषो पुरुषोत्तमं स्तुवन्नाम सहस्रेण नित्यं भुक्तिसमन्वितः वासुदेवाश्रयो मर्तो वासुदेवो परायणः सर्वपापो विशुद्धात्मा याति ब्रह्मो सनातनम् न वासुदेव भक्तो नाम शुभं विद्यते क्वचित् जन्म मृत्यु जरा व्याधि भयं नैव उपजायते इमं स्तवमधियानः श्रद्धा भक्ति समन्वितः युज्योतात्मो सुखुक्षन्ति शीघ्रीति श्रुतिकीर्तिभिः न क्रोधो न च मत्सर्यं न लोभो न अशुभामतिः भवन्ति कृतपुण्यानां भक्त्यानां पुरुषोत्तमे दौषचन्द्रकनक्षत्रा खङ्दिशो भूर्महोदधिः वासुदेवस्य वीर्येण विधृतानि महात्मनः शशुरासुरगन्धर्व्यं सयक्षोरगराक्षसम् जगद्वशे वर्ततेदं कृष्णस्य च चराचरम् इन्द्रियाणि मनोबुद्धिः सत्त्वं तेजो बलं धृतिः वासुदेवात्मकन्नाहुः क्षेत्रं क्षेत्रज्ञो एव च सर्वागमनाचारः प्रथमं परिकल्पते आचार्यप्रभवो धर्मो धर्मस्य प्रभुरच्युतः ऋषयः पितरो देवा महाभूतानि धातवः जङ्गमं चेदं जगन्नारायणोद्भवम् योगज्ञानं कथा शङ्खं विद्याः शिल्पादिकर्म च वेदः शास्त्राणि विज्ञानमेतत् सर्वं जनार्दनात् एको विष्णुर्महद्भूतं पृथक् भूतान्यनेकशः त्रिलोकान्याप्यभूतात्मा भुङ्क्ते विश्वभुगव्ययः इमं स्तवं भगवतो विष्णुर्व्यासेन कीर्तितम् पठेद्य इच्छेत् पुरुषः श्रेयः प्राप्तुं सुखानि च विश्वेश्वरमजं देवं जगतः प्रभुमव्ययम् भजन्ति ये पुष्कराक्षं न ते यान्ति पराभवम् ॐ नमो इति।
ব্যাস উবাচ বাসনাদ্ বাসুদেবস্য বাসিতং ভুবনত্রয়ং সার্বভূতনিবাসসি বাসুদেবো নমস্তুতে। শ্রীবাসুদেবো নমস্তুতে ওং নমো ইতি। পার্বতোবাচ কেন পায়েন লঘুনা বিষ্ণুর্নাম সহস্রকম পঠ্যতে পণ্ডিতৈর্নিত্যং শ্রোতুমিচ্ছাম্যহং প্রভো। ঈশ্বর উবাচ শ্রীরাম রাম রামেতি রমে রামে মনোরমে সহস্রনাম তত্তুল্যং রাম নাম বরাননে। শ্রীরাম নাম বরাননং নমো ইতি। ব্রহ্মোবাচ নমস্তু অনন্তায় সহস্রমূর্তয়ে সহস্রপাদাক্ষি শিররূপাহবে সহস্রনাম্নে পুরুষায় শাশ্বতে সহস্রকোটিযুগধারিণে নমঃ। সহস্রকোটিযুগধারিণে ওং নমো ইতি। সঞ্জয় উবাচ यत्र योगेश्वरः कृष्णो यत्र पार्थो धनुर्धरः तत्र श्रीविजयो भूति ध्रुवानीति मतिर्मम। श्रीभगवानुवाच अनन्याश्चिन्तयन्तो मां ये जनाः पर्युपासते तेषां नित्याभियुक्तानां योगक्षेमं वहाम्यहम्। परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृतं धर्मसंस्थापनार्थाय सम्भवामि युगे युगे। आर्ताः विषण्णाः शिथिलाश्च भीताः घोरेषु च व्याधिषु वर्तमानः সংকীর্তো নারায়ণ সপ্তমাত্রং বিমুক্ত দুঃখः সুখিনো ভবন্তি। কায়েন বাচা মনসেন্দ্রিয়র্বা বুদ্ধাত্মনা বা প্রকৃতিঃ স্বভাবাৎ কरोमि यत्तं सकलं परस्मै नारायणायेति समर्पयामि। यदक्षरपदभ्रष्टं मात्राहीनं तु दुर्भवेत् तथा सर्वं क्षम्यतां देवो नारायणो नमोऽस्तुते। विसर्गबिन्दुमात्राणि पदपादाक्षराणि च नून्यानि चातिरिक्तानि क्षमस्व पुरुषोत्तमम्। इति श्रीमहाभारते शतसहस्रिकायां संहितायां वैयासिक्यामनुशासनो पर्वान्तर्गत अनुशासनिक पर्वणि मोक्षधर्मे भीष्मयुधिष्ठिर संवादे श्रीविष्णोर्दिव्य सहस्रनामस्तोत्रम् नामैकोनपञ्चशताधिकशततमोऽध्यायः श्रीविष्णुसहस्रनामस्तोत्रं समाप्तम्। ॐ तत्सत् सर्वं श्रीकृष्णार्पणमस्तु।